धनुषाय् टिपरं क्यलाः छम्ह सीगु दु। मिथिला नगरपालिका 5 श्रीपुरया 24 दँ दुम्ह दिलीप कुमार महतोयात शुक्रबार सुथय् पेटात्या इलय् मर्निङ वाक वनाच्वंगु इलय् ना 7 ख 6413 ल्याःया टिपरं क्यःगु खः। टिपरं क्यंम्ह महतो घटनास्थलय् हे सीगु प्रहरीं धाःगु दु। इलाका प्रहरी ज्याकुथि ढल्केबरया प्रहरी निरीक्षक रामकुमार यादवं घटनाया प्रकृति स्वयेबलय् नियोजित ढंगं हे क्यय्काः स्याःगु खनेदुगु खँ नं धाःगु दु। घटना जुइवं प्रहरी वनाः सीम्ह व टिपरयात नियन्त्रणय् काःगु खः। महतो भारतय् इन्जिनियरिङ ब्वनाच्वंम्ह खः। महतोयात स्याःगु धासें स्थानीय मिथिला नगरपालिकाया श्रीपुरय् च्वंगु रामलक्ष्मण चोकया सडकय् टायर ज्याकाः विरोध प्रदर्शन याःगु दु। महतों स्थानीय खुसि जुयाच्वंगु अवैध गिट्टी व फि उत्खननया विरोध याना वयाच्वंगु खः। शुक्रबार सुथय् उत्खनन जुयाच्वंगु थासय् महतोयात टिपरं क्यय्काः स्यानातःगु खः। महतोया केहेँनं थः दाजुयात सुनियोजित रूपं हे न्हापां स्यानाः लिपा टिपरं क्यकूगु धकाः द्वपं ब्यूगु दु। खोलामा कहिलेकाहीँ जानुहुन्थ्यो। अनि खोलामा गएर, अनि खोलामा त्यो बालुवाहरू उठाउँथ्यो, टिपर लिएर, डोजर लिएर काट्थ्यो। अनि त्यसको उयो गर्नको लागि जानुहुन्थ्यो कहिलेकाहीँ। हाम्रो दाइले सबैजना जानुहुन्थ्यो। अनि त्यहाँ दाइ एक्लै कहिले जानुहुन्नथ्यो, दाइको साथीहरू पनि हुनुहुन्थ्यो। अनि आज खै एक्लै थियो, एक्लै त जानुभएको छैन। दाजु मेरो 4 बजेसम्म घरमै थियो। 4 बजे टोयलेट जानुभयो, टोयलेटबाट आएर घरमा सुत्नु भएको छ भनेर म पनि टोयलेट गएँ। टोयलेटबाट आएर पढ्न थालेको म। म पढ्न थालेपछि दाइ त घरमा सुत्नु भएको छ भनेर म ढुक्क भएर पढिरहेको थिएँ। अनि एकछिनमै गाउँमा हल्ला भयो, कोही पनि छैन रे, दाइ छैन घरमा भनेर सबैजनाले भन्यो। त्यसपछि म दाइलाई खोज्न गएको, घरमा दाइ हुनुहुन्न थियो। अनि त्यसपछि म खोलामा कुद्दै गएको, एक्लै गएको म खोलामा। खोलामा गएर हेर्छु, ड्याडीलाई फोन गरेको, ड्याडीले मलाई भन्नुभयो, दाइ छैन रे भनेर। अनि म कुद्दै खोलामा गएपछि दाइले हेर्छु लिकमै राखेर पहिला मारेर, अनि त्यसपछि दाइलाई चक्का चढाएर मोबाइल सोबाइल सबै किचेछ, टाउकैमा चक्का चढाएर अनि किचेछ। पहिला मारेछ, अनि त्यसपछि किचेछ। लिकमै दाइलाई पुरै राखेको थियो। मैले त्यसलाई नउठाउनु, मोबाइल लिन खोजेको, मोबाइल लिन दिनु भएन। अनि दाइलाई उठाउन दिनु भएन मलाई। अनि त्यसपछि मलाई दाइलाई छुन पनि दिनु भएन। इन्सपेक्टर आउनुभयो। त्यसपछि वडा अध्यक्षलाई भनेर अनि उठाएर अनि लिएर जानुभयो। थथे महतोयात सुनियोजित ढंगं स्याःगु धासें सडकय् टायर ज्याकाः विरोध प्रदर्शन याःगु खः। विरोध प्रदर्शनया कारण पूर्व पश्चिम राजमार्गया आवागमन तकं अवरुद्ध जूगु खःसा प्रहरीं राजमार्ग चाय्केत कुतः याःगु झ्वलय् प्रहरी व प्रदर्शनकारीतय्गु दथुइ हे झडप तकं जूगु दु। राजमार्ग चाय्केत प्रहरीं 25 गू राउन्ड नं मल्याक असु ग्यास व लाठीचार्ज तकं याःगु दु। महतोया सीम्ह पोस्टमार्टमया निंतिं प्रादेशिक अस्पताल जनकपुरय् छ्वयागु धकाः प्रहरीं धाःगु दु।